उतलंघा न्यूज़ देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जौन सरोकार करथे आप सब झन ला। मुख्यमंत्री भूपेश बघेल के कहना हवे कि केंद्र सरकार ह धान के खरीदी ला कमती करत रहिस हे, जबकि कांग्रेस सरकार ह लगातार धान के खरीदी ला बढ़ावत हवे। मुख्यमंत्री भूपेश बघेल के कहना हे कि केंद्र सरकार ह धान खरीदी के नाम में बिना वजह के राजनीति करत हे, काबर कि केंद्र सरकार ह वर्ष 2013-14 में करीबन 55 लाख मीट्रिक टन धान के खरीदी करे रहिस हे। ओकर बाद लगातार पाछू 5 साल में धान खरीदी के मात्रा कम होते जात रहिस हे, लेकिन जब से छत्तीसगढ़ में कांग्रेस के सरकार आए हे, तब से धान खरीदी के मात्रा लगातार बढ़त जात हे। केंद्र सरकार धान खरीदती है, यदि केंद्र सरकार धान खरीदती है तो फिर डबल इंजन की सरकार में 15 क्विंटल से 10 क्विंटल क्यों किया गया? दूसरी बात यह है कि 2013-14 में सर्वाधिक धान खरीदे थे पिछली सरकार में, लेकिन उसके बाद घटते गया और 55 लाख मीट्रिक टन तक आ गया। तो इसका मतलब ये है कि वो नहीं खरीदते, नहीं खरीदना चाहते थे। क्या कारण है? लगातार कम हुआ, 15 क्विंटल से 10 क्विंटल क्यों किया? उनकर कहना रहिस हे कि प्रदेश में ईडी के छापा के नाम लेके और महादेव ऐप के नाम लेके सट्टा के कारोबार के मामला में राज्य सरकार ला बदनाम करे के कोशिश करे जात हे, जबकि महादेव ऐप ला बंद करे के अधिकार केंद्र सरकार के पास हवे और ईडी पहले ले ए मामला में कार्रवाई करत हे। उहें दुर्ग पुलिस ह घलो कम से कम 400 आरोपी मन ला गिरफ्तार कर चुके हे। एकर बाद भी राज्य सरकार ला घेरा में लेना केंद्र सरकार के उचित निर्णय नहीं कहे जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़। सीतापुर म भारतीय जनता पार्टी के युवा मोर्चा द्वारा बाइक रैली निकाले गिस मुख्य सड़क म। कारण रहिसे कांग्रेस सरकार के खिलाफ एक दिवसीय प्रदर्शन। सीतापुर म भारतीय जनता युवा मोर्चा के कार्यकर्ता मन आज विधानसभा स्तरीय बाइक रैली के आयोजन करके मतदाता मन ले संपर्क करिन। ए बेरा म झारखंड के प्रवासी विधायक जयप्रकाश पटेल के नेतृत्व में रैली निकाले गिस। प्रवासी विधायक जयप्रकाश पटेल ह सीतापुर क्षेत्र के दौरा में कार्यकर्ता मन संग चर्चा करिन और ये बात के जानकारी लिन कि इहां भाजपा के चुनाव जीते के कतका संभावना हे। बाद में मीडिया से चर्चा करत प्रवासी विधायक जयप्रकाश पटेल के कहना रहिस हे कि मंडल स्तर के जम्मो कार्यकर्ता और आम नागरिक से मुलाकात करे के बाद उनला एक बात समझ में आइस हे कि कांग्रेस के खिलाफ इहां माहौल अभी ले देखे बर मिलत हे। उहें भाजपा कार्यकर्ता मन के कहना हे कि टिकट के दावेदार भले ही पांच से ज्यादा झन हो सकत हें, लेकिन जउन ला भी टिकट मिलही, पूरा कार्यकर्ता मन ओला जीत देवाय बर हर संभव प्रयास करही। बाइक रैली ह नगर के प्रमुख मार्ग से भ्रमण करे के बाद स्टेडियम इलाका में संपन्न होइस। ए दौरान भाजपा के कार्यकर्ता मन काफी उत्साह में दिखाई दीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़। कांग्रेस के प्रदेश महामंत्री मलकीत सिंह ल मिलिस नवा जवाबदारी। बस्तर के सांसद दीपक बैज के प्रदेश कांग्रेस अध्यक्ष बने के बाद लगातार उनकर समर्थक मन के प्रदेश कांग्रेस कमेटी के बड़े-बड़े पद म पदभार ग्रहण करे सिलसिला शुरू हो गे हे। इही कड़ी में दीपक बैज ह काली अपन समर्थक मलकीत सिंह गेंदू ला महामंत्री पद के जिम्मेदारी से अलग करते हुए संगठन और कार्यालय प्रशासन के प्रभारी महामंत्री पद में नियुक्त करे हे। एखर जानकारी कांग्रेस के राष्ट्रीय कार्यालय समेत प्रदेश कांग्रेस कमेटी के जम्मो पदाधिकारी मन ला दे दे गे हे। ए मामला में प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज के कहना हे कि मलकीत सिंह गेंदू ह पाछू कम से कम 20 से ज्यादा बछर ले प्रदेश कांग्रेस के अलग-अलग जिम्मेदारी संभालत रहिन हे। अब उनला कार्यालय और संगठन के जिम्मेदारी इही पाय के दे गे हे, काबर के अवइया चुनाव में प्रत्याशी चयन से लेकर के प्रचार प्रसार और जम्मो काम में कार्यालय के भूमिका बहुत महत्वपूर्ण होने वाला हे। उनकर अनुभव ला देखत ये जिम्मेदारी उनला दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़। जगदलपुर नगर निगम म भारतीय जनता पार्टी के पार्षद मन डहान ले लगाए गिस अविश्वास प्रस्ताव। कलेक्टर ह कोरम नइ मिले के अभाव म ये प्रस्ताव ला खारिज करिस। जगदलपुर नगर निगम म महापौर के खिलाफ भाजपा द्वारा लाए गे अविश्वास प्रस्ताव के समर्थन में आज कांग्रेस के पार्षद मन के अनुपस्थित होए के कारण ये अविश्वास प्रस्ताव में मतदान नहीं हो पाइस। ये मामला में जब विपक्ष के पार्षद मन कलेक्टर से मिलके उनकर से आग्रह करिन कि अविश्वास प्रस्ताव के मतदान के तारीख ला आगू दिन में बढ़ा दे जाए, तो कलेक्टर के कहना रहिसे कि निगम के नियमावली में अविश्वास प्रस्ताव के तारीख ला आगू बढ़ाए के कोई भी प्रावधान नहीं होए के सेती आज अविश्वास प्रस्ताव ला खारिज करे जात हे। प्रशासन के ऐसे निर्णय ला सुन के भाजपा के पार्षद के संगे संग स्थानीय नेता संजय पांडे ह आरोप लगाइन कि प्रशासन ह राज्य सरकार के दबाव में आके ऐसे निर्णय करत हे। उनकर कहना रहिसे कि अवइया दिन म भाजपा पार्षद मन एक घांव फेर महापौर सफीरा साहू के खिलाफ अविश्वास प्रस्ताव लाही, जेमा पूरा रूप से मतदान होही और ओ दिन महापौर के पद से सफीरा साहू ला त्यागपत्र दे बर मजबूर होना पड़ही। संजय पांडे ह किहिन कि अभी जो कुछ भी होइस हे, ये भाजपा बर एक सबक हे कि अवइया दिन म पूरा तैयारी करके कांग्रेस ला अविश्वास प्रस्ताव में पराजित करना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सुकमा जिला के ग्रामीण क्षेत्र म वन भूमि में काबिज 93 परिवार मन ल मिलिन वन भूमि अधिकार पट्टा। यह पट्टा दीन हावे जिला पंचायत डहन ले। सुकमा जिला के गगनपल्ली इलाका में आज 93 ग्रामीण मन ला वन अधिकार पट्टा प्रदान करे गिस। ए बेरा म जिला पंचायत अध्यक्ष हरीश कवासी लखमा ह किहिन कि वर्ष 2006 से वन अधिकार के कानून लागू हे, एखर बाद भी सुकमा के ग्रामीण मन ला उनखर काबिज जमीन के पट्टा अभी तक के नइ मिल पाए रिहिस हे। एखर सेती ओमन मन ला कतकोन योजना के लाभ नइ मिल पावत रिहिस हे। फेर अब जबकि ग्रामीण मन ला वन अधिकार के पट्टा मिल गे हे, ओमन ला केंद्र और राज्य सरकार के जम्मो कल्याणकारी योजना के लाभ मिलना निश्चित हो गे हे। बाइट। आज कोंटा विकासखंड के ग्राम पंचायत गगनपल्ली में 93 लोगों का वन अधिकार पट्टा का वितरण कार्यक्रम था। इस कार्यक्रम में जनपद के अध्यक्ष, उपाध्यक्ष और जनप्रतिनिधि शामिल हुए। और जिस तरह से 2006 में यूपीए गवर्नमेंट के दौरान वन अधिकार कानून बना था, लेकिन यहाँ पर भारतीय जनता पार्टी की सरकार होने के वजह से, सही इम्प्लीमेंट नहीं होने के वजह से आज तक गगनपल्ली जैसे पंचायत के लोगों को वन अधिकार पट्टा का अधिकार नहीं मिल पाया था। आदरणीय मुख्यमंत्री भूपेश बघेल जी की सरकार बनने के बाद पूरा कोंटा ब्लॉक में और पूरे सुकमा जिले में वन अधिकार पट्टा का वितरण किया जा रहा है, जिसके तहत आज गगनपल्ली में वन अधिकार पट्टा का वितरण किया गया। दूसर कोति जउन ग्रामीण मन ला जमीन के पट्टा मिले हे, ओमन भी बहुत आज खुश नजर आइन। ओमन के कहना रहिस हे कि आज आखिरकार ओमन के लंबा समय से जउन मांग रहिस हे, ओह पूरा हो गे। अब केंद्र और राज्य सरकार के जम्मो योजना के लाभ मिले बर ओमन मन प्रतीक्षा करत हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। छत्तीसगढ़ के नवा जिला मानपुर मोहला के कलेक्टर ह तबादला वाले कर्मचारी मन ला अउ नवा पदस्थापना वाले कर्मचारी मन ला काम शुरू करे के दीन दिशा निर्देश। अवइया विधानसभा चुनाव ला लेकर के प्रदेश के जम्मो जिला म जिला निर्वाचन अधिकारी अउ कलेक्टर मन अधिकारी मन ला प्रशिक्षण दे के काम शुरू कर दे हवय। दूसर कोति मतदाता सूची के पुनरीक्षण के काम घलो चलत हे। ए बेरा म जिला निर्वाचन अधिकारी डहार ले कहे गे हे कि कोई भी कर्मचारी ला चुनाव ड्यूटी के समय में छुट्टी अगर लेना हे, तो सीधा कलेक्टर या जिला निर्वाचन अधिकारी से ही अनुमति लेबर पड़ही। दूसर कारण से कहीं भी छुट्टी नहीं दे जाही। अइसने मोहला मानपुर जिला के कलेक्टर एस जयवर्धन ह किहिन हे कि अवइया विधानसभा चुनाव में बहुत कमती समय बांचे हे, एखर सेती कोनो भी अधिकारी कर्मचारी मन ला बिना अनुमति के छुट्टी नहीं दे जाही। यदि अधिकारी मन कहीं कहीं तबादला होथे अउ ओमन मन तत्काल अपन पदभार ग्रहण नहीं करे, तो अइसनो मामला में घलो कार्रवाई करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। दंतेवाड़ा जिला के वन क्षेत्र म तैनात सीआरपीएफ के जवान मन ला आदिवासी बहिनी मन बांधिन राखी। आज रक्षाबंधन पर्व के सेती जगदलपुर के दंतेवाड़ा जिला में घलो सीआरपीएफ के जवान मन गांव के आदिवासी बहिनी मन संग मिलके भाई बहन के तिहार मनाइन। ए बेरा म सीआरपीएफ के जवान मन आदिवासी बहिनी मन ले राखी बंधवा के उनखर इलाका म सुख, चैन, शांति के वचन दीन। ए विषय म सीआरपीएफ के कमांडेंट अधिकारी मन बताइन कि पाछू कतकोन बछर ले सीआरपीएफ के जवान मन अलग-अलग राज्य ले आके इहां कठिन परिस्थिति में अपन ड्यूटी करत हें और नक्सल प्रभावित इलाका में काम करते-करते कतको नक्सली मन के आत्मसमर्पण घलो करवा चुके हें। एमन के बटालियन के कप्तान जयन पी सैमुअल ह किहिन कि दंतेवाड़ा जैसे नक्सल प्रभावित क्षेत्र म सीआरपीएफ के जवान मन पाछू करीब 20-22 साल में कम से कम 300 से 400 नक्सली मन के समर्पण करवा चुके हें। ओमन के व्यवहार के सेती गांव के आदिवासी मन घलो बहुत खुश हें और यही पाए के नवा नौजवान लड़का लड़की मन अब नक्सल समस्या के समाधान बर विचार करत हें। उहें युवा मन सीआरपीएफ के जवान के रूप में नौकरी करके अपन भविष्य बनाए के भी विचार करत हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। देश भर के वंशानुगत कारीगर मन के राष्ट्रीय सम्मेलन म केंद्रीय कारीगर मंत्रालय बनाए के मांग रखे हवे। देश भर के वंशानुगत कारीगर मन ला एक मंच म लाए बर भिलाई निवासी शिल्पी और कारीगर वी विश्वनाथन आचार्य ह एक बहुत बड़े मंच तैयार करे हें। वंशानुगत आर्टिजन डेवलपमेंट फाउंडेशन नाम के ए संस्था के जरिए कन्याकुमारी से कश्मीर तक अउ गुजरात से लेकर के मिजोरम तक के कारीगर मन ला एक ही मंच में जोड़े के प्रयास करे जात हे। ए विषय में एक सम्मेलन में विचार करे गिस कि केंद्र सरकार से मांग करे जाही कि कारीगर मन के कल्याण बर एक अलग से मंत्रालय के ही गठन करे जाए। संगे संग चैम्बर ऑफ कॉमर्स जैसन दूसर संस्था म घलो कारीगर मन के अलग से महत्व ला देवत उनखर भी संस्था बनाए जाए। ए विषय म वी विश्वनाथन आचारी ह संस्था के उद्देश्य के बारे में विस्तार से जानकारी दीन। देखिए कि हमारा इंसान दो भागों में बटा हुआ है, काम करने वाला और काम लेने वाला। लेने वाला जो है वो आराम से बैठ के, मतलब, जो है काम करने वाले को एक जानवर का सरीके उनसे काम लेते हैं और उसका चंद पैसा देते हैं, और इसका फायदा जो ले रहे हैं वो काम कराने वाला, आने वाले कई पीढ़ी तक इसको इस्तेमाल कर रहे हैं। माने एक तरह का शोषण है। उस शोषण के खिलाफ एक इंकलाब है। वो कारीगर मालिक बने और मालिक जो है कारीगर बन के काम खुद करें, मानव शक्ति का पूरा इस्तेमाल करें। देखिए, यहाँ पर पीड़ित लोगों को आर्थिक उत्थान के लिए सरकार का साथ में मिलकर नए नए योजना को अंजाम देकर इन लोगों को उसके फायदा पहुंचाने के लिए सरकार और कारीगर दोनों को मिला के काम करने का एक सिद्धांत है। इस सिद्धांत का नाम है इस कंपनी वंशानुगत and other artisans development foundation. इसमें दो शब्द शामिल है, वंशानुगत एंड अदर आर्टिसन। हम केवल पैतृक कारीगरों को नहीं जोड़ रहे हैं, क्योंकि इस पूरा भारत में जितना भी कारीगर है, उनको अगर आर्थिक रूप से कमजोर है, उनको भी हम अपने भाई मान के चले और इसके पैतृक का नाम से मतलब अलग करके उसको एक अलग ही श्रेणी में डालो, तुम बाहर रहो, वो नहीं। समूल विकास, सबका विकास, सबको दुख में सुखी रहें और जिंदगी आबाद रहे, उसी के लिए बना हुआ काम है। उसी का नाम है वंशानुगत and other artisans development foundation. Shri आचार्य ह बतइन कि पाछू दिन म राष्ट्रीय सम्मेलन में कारीगर मन के समस्या, उनखर मांग, उनखर जरूरत, उनखर अगली पीढ़ी के भविष्य ला देखत कतकोन विषय ऊपर विस्तार से चर्चा करे गिस। ए विषय म केंद्र सरकार ला भी जानकारी दे जाही। केंद्र सरकार ह कारीगर मन के महत्व ला देखत ही पाछू 15 अगस्त के प्रधानमंत्री विश्वकर्मा सम्मान योजना के शुरुआत करे हे। फेर एखर से कारीगर मन के कल्याण पूरा नइ होने वाला हे। इही पाय के कारीगर मन के कल्याण बर एक अलग से केंद्रीय मंत्रालय के गठन के मांग जोर शोर से करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सूरजपुर म छत्तीसगढ़िया ओलंपिक म जिला स्तरीय स्पर्धा के होइस आज समापन। जिला स्तरीय छत्तीसगढ़िया ओलंपिक के सूरजपुर में काली समापन होगे। शासकीय बालक उच्चतर माध्यमिक विद्यालय सूरजपुर के स्टेडियम मैदान में छत्तीसगढ़िया ओलंपिक के खेल के दौरान खो-खो, कबड्डी, पिट्ठूल, बिलस जैसे आयोजन होइस। एमा स्कूल पढ़इया लइका मन के संगे संग तीर तखार के लोगन मन घलो बड़ उत्साह के साथ में भाग लीन। एखर महिला अउ बुजुर्ग मन घलो दर्शक के रूप में पूरा मजा लीन। ए बेरा म भटगांव के विधायक अउ संसदीय सचिव पारसनाथ राजवाड़े ह किहिन कि छत्तीसगढ़ सरकार ह पारंपरिक खेल मन ला बढ़ावा दे बर छत्तीसगढ़िया ओलंपिक के शुरुआत करे हे। एकर पहिली ब्लॉक स्तर पर आयोजन होइस, ओकर बाद जिला स्तर पर होवत हे। एमा से जउन खिलाड़ी मन जीत के जाही, ओमन मन राज्य स्तर के छत्तीसगढ़िया ओलंपिक म भाग लिही अउ अपन प्रतिभा के प्रदर्शन करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। त ये रिहिस हमर प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक मोला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।